जित मेरिट जो नाव हो जे उन देश में मेरिट ए क्वालिटी ऑफ एजुकेशन जी गाल कंदर इंतहाई मोतबर नाव निसार अहमद सिद्दीकी अस हमेशा लाए मोके व्य है आई बी एस अखर यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर निसार अमद सिद्दीकी गुजरियल कुछ ढीन तबियत खराब होने करे कराची जे एक निजी अस्पता में दाखिल हो जिते दमदनी हवा छाहतरि سالن जी इमार में निसार अमद सिद्दीकीअ जी वफ़ात ते सॼी सिंध सोगवारु आहे आई बी ए सखर जी चइनि कमरनि तां शुरूआति करे यूनिवर्सिटी ताईं पहुचाईंदड़ु निसारमद सिद्दीकी तालिम जे मैदान में इनक़ाबु आंदो यारहं अप्रैल उणिवीह सौ चोएतालीह चो में सखर जे वरायो ॻोठु में जनमु वठंदड़ु निसार अमद सिद्दीकी इब्तिदाई तालीम पिरयालो में पंहिंजे ॻोठ जे स्कूल मां पिराई जड़ें त मुआियात में ग्रेजुएशन सिंध यूनिवर्सिटी में कई एम एड गोल्ड मेडलिस होसार अमद सिद्दीकी अमेरिका की यूनिवर्सिटी ऑफ बोस्टन में एम बी ए कई नामियारो तालीमदान निसार अहमद सिद्दीकी कॉलेज ऑफ एजुकेशन सखर में लेक्चरार तौर पढ़ाओ जैंें तुझ अर्से बाद कमीशन जो इम्तिहान पास करसार अमद सिद्दीकी असिसेंट कमिशनर थी वो निसार अहमद सिद्दीकी सखर में डिप्टी कमिशनर ऐं कमिशनर पिणु रहियो जॾहिं त नौशरो फ़िरोज़ खे ज़िले जो दर्जो मिलणु बैदि पहिरियों डिप्टी कमिशनर पिणु रहियो निसार अहमद सिद्दीी सिंध जो होम सेक्रेटरी बि रहियो उन अरसे दौरान नवाज़ शरीफ़ हुकूमत जो तख़्तो ऊंधो थियण वारे अर्से में खेसि बाक़ी ॿियनि ऑफिसरनि जीअं मुशरफ़ु हुकूमत गिरफ़्तारु पिणु करायो टे महीना जेल में बि रहियो आई बी एस सखर जे वाइस चांसलर निसार अहमद सिद्दीकी जी तालीम सां बे इंतिहा मुहबत हुई मैरिट उसूल ऐं क़ायदनि खे सदाईं अहमियत ॾींदड़ निसार अहमद सिद्दीकी आई बी एस सखर खे यूनिवर्सिटी जो दर्जो ॾियारण खां वेंदे सखर में पब्लिक स्कूल जेकाबाद ख़ैरपुर उबावड़ो दादू कंडड़ी पन्नोकिल लाड़काणो घोटकी सांगड़ ऐं ॿियनि इलाइक़नि में आई बी ए कम्यूनिटी कॉलेज जो पिणु बुनियादु विदो जिते शागिर्दनि ऐं शागिर्द याणियुनि खे इंतिहाई मयारी तालीम ॾिनी पई वञे हिन वक़्तु आई बी ए सखर मुल्क जे समूरियुनि यूनिवर्सिटियुनि में रैंकिंग में पंजे नंबर ते आहे निसार अहमद सिद्दीकी जेतोणीकि अॼु असांजे विच में मौजूदु नाहे पर संदसि तालीम लाइ ख़िदमतूं सदियुनि ताईं यादि रहंदियूं निसार अहमद सिद्दीकीअ जो मड़ कराचीअ मां सखर आणे जनाजे निमाज़ अदा करण खां पोइ संदसि तदफीन आई बी ए यूनिवर्सिटीअ अंदरु सवें आलिन अखियुनि सां कई वई निसार अहमद सिद्दीकीअ जी आई बी ए यूनिवर्सिटीअ अंदरि तदफ़ीन जो मुतालबो सॼी सिंध पारां कयो पए वियो जंहिं बैदि हुकूमत पारां इन मुतालबे खे मान ॾिनो वियो जान मोहम्मद महर केटीएन न्यूज़ सखर